तो जय जोहार संगवारी हो, पानी उनी गिरे बंद हो गए हे संगवारी हो। अउ पूरा देख सकत हो, पानी बरसात के मौसम म ज्यादा पानी नहीं गिरे, तब हमर दीवाल मन पूरा उदर उदर के चुहे हवय, त गिर गे हे, उखर गे हवय। अउ अभी फिलहाल त्योहार आने वाला हे, पितर आने वाला हे संगवारी हो, त ओकरे हमन ह तैयारी करत हवन। एदे पूरा झारे उरे हवन घर ला हमन ह, किचन अउ परछी हमर झरा गे हवय, अउ दादी होती बल्ला छाबत हे। अपन ला जाके मैं ह देखावत हूँ, झारे हो तेन ल देख सकत हो। एदे पूरा इतना जाले जाला हो गे रहिस हे संगवारी हो, बहुत जाले जाला हो गे रहिस हे, तेला साफ करे। एदे पूरा जाला साफ हो गे हवय, पूरा बहुत उही चुही हो गे रहिस हवय, बहुत दिन ले झारे म फेर साफ करबे तहाँ फेर जाले जाला हो जथे संगवारी हो। देख सकत हो पूरा क्या मस्त साफ दिखत हे। अभी झाड़ू करबो, पोताई करबो छुही म, ओकर बाद हमन ह लिपबो संगवारी हो। त दादी का करत, चला आप मन ल मैं ह देखावत हूँ जाके। त संगवारी हो, दादी ह पाखा मन ला छाबत हवय, पूरा बाहर के पूरा काम ला निपटाइस हे, अउ मैं ह अंदर के काम ला निपटाए हव संगवारी हो। जाला खोंदरा हो गे रहिस तेला झारे हवं, अउ एकदम बिला दांदुर मुसवा बिले बिला कर दे रहिस संगवारी हो। हमर घर ला देख सकत हव, त पूरा ईटा पथरा अउ गिट्टी म धुसिस हवय दादी ह, अउ एदे पानी उनी छींचिस हवय, एक झउहा माटी सानिस हवय संगवारी हो, एमन ला पूरा छाबे बर। अब छाबे के तैयारी चलत हवय। अउ चलो आप मन ला मैं ह देखावत हवं हमर किचन ला। त ये देखव संगवारी हो, पूरा किचन ला मैं ह झारे हवं, एकदम मस्त नीट एंड क्लीन साफ हो गे हवय। त लिपई पोतई वाले काम तो हमर हो गे हवय पूरा, मस्त लिप डरे हवन, खुटिया डरे हन, वो ये देख सकत हो मस्त साफ हो गे हवय। अब सामान मन ला लाके जमाए के बस ये तैयारी। अउ दादी के एती बर काम चलत हवय धड़ाधड़, एकदम छबई वाले काम ह, बाहर के काम हर हो गे कंप्लीट। अउ एदे अंदर के काम ह बचे हवय संगवारी हो, ओला छाबत हवय, छाबी तहाँ फेर छाबे वाले काम खतम। तहाँ गोबरियाए वाले काम चलही, अउ पोते वाले बाहर बस के काम बचिस। त मैं पूछे हंव, बाहर ला पोते बर कइसे करन दादी कहिके, त दादी कहिथे, आज रहन दव, कल जुहर गोबरिया लेबो, तहाँ फेर पोतबो, अइसे कहिके। त नइ एकरे अन संगवारी हो, आज छाबिस हवय, कल जुहर गोबरिया लिही, ओखर बाद पोतबो। त अब मैं ह जावत हवं अंदर म, अउ किचन के जतका सामान ला निकाले रहेन, ओ सामान मन ला पूरा वापिस से अब मस्त साफ हो गे हवय, तब जमाए हंव संगवारी हो। एदे पूरा बाहर म निकाले रहेन, तेन बाहर म रखाए हवय। त संगवारी हो, सबसे पहिली मैं ह चलो आप मन ला अपन किचन ला जाके देखावत हवं, ओखर बाद मैं ह सामान मन ला जमाहूँ संगवारी हो। त ये देख सकत हो, एक नंबर नीट एंड क्लीन हो गे हमर छानी परवा, मस्त जाले जाला रहिस, तेन ह साफ हो गे। दरबा के ऊपर भी एकदम चकाचक दिखत हे। गोबर म हमन ह मस्त लीपे हवन, अउ चारों मुड़ा ल छुही म खुटियाए हवन, त बहुत सुंदर लगत हवय। हमर किचन नया कस हो गे हवय। अउ एदे नानचक जाला बच गे हवय, ओला बाद म मैं ह निकालहूँ। तब लकर धकर जल्दी जल्दी अब मैं ह सामान मन ला निकालंव, काबर बहुत टाइम हो गे, पेट म चूहा कूदत हवय। एदे हमर करइहा के हैंडल टूट गे संगवारी हो, नवा करइहा के। त एदे लकर धकर मैं ह सामान मन ला निकालत हवं, जल्दी जल्दी करत हवं, तबो बहुत टाइम हो गे हवय, पेट म एकदम मुसवा कूदत हवय, ताकत नइ होते सामान मन ला लटपट। एदे चना ए तेला चढ़ाए हवं ऊपर म, त अरे भारी वजन हवय। त चलो आप मन ला मैं ह देखात हवं दादी काय करत हे। एदे कोठी डहर के काम ह पूरा हो गे हे संगवारी हो। एदे बाहर के म थोड़ा से अउ उखर गे रहिस हवय, पानी उनी चुहे रहिस त ओला दादी ह एदे छाबत हवय, माटी बचे हवय तेन म छबई काम ह इही ह लास्ट हे संगवारी हो। तहाँ छाबे वाले काम हर हो गए हमर पूरा। ओखर बाद तहाँ पितर के बाद अउ बचे खुचे जतका हे तेला हमन ह पूरा करबो। काम तो ऐसे बहुत रहिथे संगवारी हो, कतको कर ले घर के काम ह खतम नइ होवय। त एदे हमर किचन ह ए वाले मस्त साफ हो गे हवय। अउ एदे दादी नारियल फोड़िस हवय, त लइका मन खाए बर एदे बइठे टुकुर टुकुर देखत हवय, मैं बड़े खाहूँ, मैं बड़े खाहूँ, ऐसे कहिके। अब एती काम हर हो गए कंप्लीट। अउ एदे मोर धोए वाले काम ह बचे हवय, एकदम रगड़ रगड़ के पूरा धूल जम गे रहिस हवय, तेला ब्रश म, तार ब्रश म साफ करत हवं, घसर घसर के संगवारी हो, एकदम चकाचक करत हवं अपन किचन ला। मस्त दिखत हवय, ऊपर के पूरा झारे रहेंव तेन धुर्रा मन ह जम गे रहिन हवय, त ओला मस्त एदे धोए हवं, त क्या मस्त दिखत हवय, एकदम चकाचक। त हमर काम हर हो गए कंप्लीट। अब एदे वाइपर म खींचहूँ पानी ला। 2 बज गे हे, ऐसे तैसे पूरा काम के करत ले पेट म एकदम चूहा कूदे ल धर ले हवय जोर से। त एदे तीरे तीर ला हमन खुटिया डरे हन, मस्त दिखत हे। ओ बखी ना सुखाही त एकदम व्हाइट व्हाइट मस्त दिखही। ए सामान मन ला हमन ह जमा डरे हन मस्त। देख सकत हो आप मन ह, चूल्हा भी हमर बहुत सुंदर लगत हवय, एकदम चुकचुक ले दिखत हे संगवारी हो। फाइनली हमर सब काम हो गए कंप्लीट संगवारी हो। अब मैं हर जात हव नहाए ला, अउ नहाए के बाद मैं सीधा खाहूँ गपागप।